जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर ब्लॉग चैनल में आप मन के स्वागत हे। आज मैं ह खेत तिहन जात हूँ, परसा ह फूले हे संगवारी हो, तो बढ़िया दिखथे, तो देखे बर जात हूँ मैं ह। अउ आप मन भी वीडियो में बने रहा संगवारी हो। तो संगवारी हो, मैं खार तिहन जात हूँ, अउ ए तिहन संगवारी हो भैंसा चरत हे। एको ठन कुदोही पूछी टांग के, त महूँ पूछी टांग के भागहूँ, लेकिन मोर तो पूछी है ही नहीं है, एकर से पूछ लेत हूँ। कइसे भैंसा, ते बने बने रथस? का काम बुता करथस ते ह? बता ना, का काम बुता करथस? हट रोगहा, मैं भैंसा नो, भैंसी नो। डपर है नहीं तो मोर से बात करूँ कथे। तो संगवारी हो, उटपुटान बात करथे, महूँ ह उल्टा पूछ पारे संगवारी हो, तेकर ले हो मोर से नाराज होगे। अउ ओती देखत हन खाल्हे दिन, त खाल्हे ती भी भैंसा मन चरत हे, उ भैंसा एक भैंसी हे, ओकर संग में एक ठन कुकड़ा चरत हे, बकुला। तो संगवारी हो, ए हरे परसा के पेड़, लेकिन सब पाना ला बरैया चर दे हे, बरैया नहीं, झर गे हे। तो संगवारी हो, आगे बढ़ जात हन अउ देखत हन आगू ती ये झाला मिल गे संगवारी हो। लगथे सब भैंसा मन इही म रथे, हमने के झाला ए कहू लगथे। ये झाला म कोलिहा उलिहा सब रहत होही संगवारी हो। ये झाला में, अरे यार, ये खेत खार रखना झाला ए। अब आगे बढ़ जात हन संगवारी हो। अब आघू ती फूल दिखत हे संगवारी हो, परसा के फूल ह बढ़िया फूले हे। तो संगवारी हो, गंवई गांव ह बढ़िया लगथे, फूल फुलवारी ल देखे ल मिलथे, अउ सबो ती हरा भरा देखे ल मिलथे संगवारी हो। तो गांव गंवई ह सबसे अच्छा लागथे। अउ आगे बढ़ जात हन संगवारी हो, आगू ती का का मिलत हे सब ल आप मन ल दिखाए के कोशिश करहूँ। ये फूल ह संगवारी हो मस्त फूले हे, देख सकत हव आप मन। ऊपर से तरी तक मस्त फूले हे, अउ वो दुरिहा दुरिहा घलो के मन ह फूले हे संगवारी हो, वो देख सकत हव, वो दिखत हे ते मन ह। अउ वो आगे बढ़ जाबो संगवारी हो, देखत देखत ये फूल मन ला बढ़िया लागथे देखे ला, सुंदरता बढ़िया हे संगवारी हो। फोटो खींचे के मन लाग जाथे देखिया फूल मन ला त। अउ आगे बढ़ जात हन संगवारी हो, ए रंग ले देख के। तो आगे में जाके देखबो संगवारी हो, वो परसा फूले हे जो सामने दिखत हे आप मन ला, है ना, वो परसा फूले हे, वह भी अच्छा दिखत हे संगवारी हो। अउ वैसे भी ओहू परसा फूले हे संगवारी हो। तो वीडियो में बने रहा। अउ आगे साइड में अउ संगवारी हो, आप मन ल दिखाए के कोशिश करहूँ। वो साइड में फूल, तो बढ़िया हे संगवारी हो। ये साइड के जो परसा के फूल हे हमर मन के, बढ़िया फूले हे संगवारी हो, देख सकत हो सब ती लाले लाल दिखाई देत हे। ओहू साइड में तो संगवारी हो हमर ये सब परसा के फूल ए, बढ़िया दिखत हे संगवारी हो। हमर गांव गंवई ह सब ह ललिया गे हे संगवारी हो ये समय में। तो आप देख सकत हो ऊपर मस्त फूले हे संगवारी हो। ये देख सकत हो संगवारी हो, परसा ह मस्त फूले हे। ऊपर भी देख सकत हो मस्त फूले हे, है ना। ऊपर ल देखिया तो ऊपर में भी अच्छा फूल फूले हे, अउ ये साइड में भी फूले हे संगवारी हो। तो संगवारी हो, अउ देखात हन ऊपर ला, ओह बढ़िया दिखत हे संगवारी हो। ऊपर में मस्त फूल लगे हे, अच्छा दिखथे संगवारी हो। तो मैं ह आप मन ला मोर पेड़ ला चढ़ के दिखाहूँ, ऊपर में चढ़ के दिखाहूँ संगवारी हो। वो वाला पेड़ हे ना, वो वाला पेड़ हे, ओला मैं आप मन ला चढ़ के दिखाहूँ ऊपर में। तो ऊपर में जाके देखबो संगवारी हो। तो वाला पेड़ में चढ़ के दिखात हूँ। तो संगवारी हो, ये हरे परसा के पेड़, ऊपर में लगे हे फूल। ऊपर जाए के प्रयास करत हूँ संगवारी हो, चढ़ के आप मन ला दिखात हूँ कैसे दिखथे लकठा ले। तो संगवारी हो, ऊपर में सेल्फी हो लेत बनी संगवारी हो, तो मैं ऊपर जाए के कोशिश करत हूँ और चढ़त हूँ संगवारी हो। एक ठी हाथ में पकड़े ला थोड़ा दिक्कत खते संगवारी हो, तो चढ़त हूँ ऊपर में, आप मन ला दिखाहूँ ऊपर में चढ़ के। ऊपर में देख सकत हो, मैं ह खड़े हव अउ ऊपर चढ़े आत हव संगवारी हो। ये जगह म आके मोला बढ़िया लागत हे संगवारी हो, अउ अच्छा लागत हे संगवारी हो ये फूल ह। ये फूल ला देख के मोर मन में गुदगुदी छा गे हे। एला सूंघ के देखत हव संगवारी हो। वाओ, मस्त फूल हे, लेकिन खुशबू नहीं हे यार, लेकिन बढ़िया दिखथे देखे म। भले से खुशबू नहीं हे, लेकिन अच्छा हे। तो संगवारी हो, मैं पेड़ ले नीचे उतरे के कोशिश करहूँ, काबर कि संगवारी हो, बने टाइम हो गे हे अउ मोला भी घर जाना हे, वैसे काम करे जाथों संगवारी हो। तो बस नीचे उतरत हूँ संगवारी हो। तो ठीक हे संगवारी हो, अब हम घर तियन लहुटत हूँ मैं ह। अब ठीक हे संगवारी हो, तो मैं ह परसा के फूल ला देख डारे हूँ, अउ आप मन ले भी देखाए हूँ संगवारी हो। तो फिर मैं घर जावत हूँ। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं ह अपन घर पहुँच गे हूँ। आशा करत हूँ कि आप मन ला मोर ब्लॉग चैनल अच्छा लगिस होही आज के वीडियो ह, तो चैनल ला सब्सक्राइब और लाइक करिहा संगवारी हो। अगले वीडियो म फिर मिलबो, तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।